अस्सलाम वालेकुम क्लास। बेटा कीअं आहियो? ठीकु आहियो सभु? अॼु असां छा पढ़ंदासीं? सजन अददनि जो तसवुर। असां पहिरियों पढ़ी आया आहियूं सजाद कंहिंखे चइबो आहे जेके किथां शुरू थियनि, ॿुड़ीअ खां जेके हलंदा रहनि। शुरूआत किथां थिए? ॿुड़ीअ खां ऐं अॻिते हलंदा रहनि। ॿुड़ी, हिकु, ॿ, टे, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 माना हलंदा रहनि। ठीकु आहे। उहे कहिड़ा असां छा चवंदा आहियूं? सजा अदद जेके ॿुड़ीअ खां शुरू थींदा आहिनि। पर असां हिते पढ़ंदासीं सिर्फ़ु 9 ताईं। ठीकु आहे। अॼु जो असांजो टॉपिक आहे पेज नंबर 15 जो आहे। असांजे रियाज़ी क्लास पहिरियों जो सबक़ु आहे पेज नंबर 15 ते असां ईंदासीं, जेको आहे 9 खां पोइ ते उबती ॻणप करियो। पहिरियों असां करे आयासीं सुबती। ठीकु आहे। हे सुबती करे आयासीं जंहिंखे असां चवंदा आहियूं ॿुड़ी, हिकु, ॿ, टे, 4, 5, 6, 7, 8, 9। इहा छा आहे? सुबती। इहे सजा अदद आहिनि सुबता। हे आहिनि सजा अदद उबता। 9 खां असां शुरू कया आहियूं। 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 ॿुड़ी। हिनखे छा चइबो आहे? उबता अंग, उबती ॻणप। कंहिं बि शइ खे असां ॻणींदा आहियूं। हाणे हे घणा? हाउ मेनी स्टार्स आर दीस? 9। लेट्स काउंट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9। These are 9 stars. Okay. हाणे हे ने 9 स्टार। ठीकु आहे। 9 दौर 9 वार 9। ठीकु आहे बेटा। हाणे हिन छा चवे? 9 खां पोइ ते माना का शइ पोइ ते ॻणबी आहे न। रिवर्स कीअं का शइ हलाइबी आहे हुनखे पोइ ते ॻणबो आहे। त हाणे चए थो 9 खां पोइ ते ॻणींदासीं। हे 9 थी विया। हाउ मेनी स्टार्स आर दीस? 8। हाउ मेनी स्टार्स आर दीस? 7। हाउ मेनी स्टार्स आर दीस? 7. हाउ मेनी स्टार्स आर दीस? 6. How many stars are these? 5. How many stars are these? 4. How many stars are these? How many stars are these? Let's count 1, 2, 1 and 0. ठीक है। हिन छा चइबो आहे? उबती। काई बि शइ ॻणबी आहे उबती कबी त माना हितां 9 खां कंदासीं, सुबती कंदासीं, ॿुड़ीअ खां शुरू कंदासीं। सजा अदद असां जेकॾहिं सुबता करणु ईंदासीं त ॿुड़ीअ खां शुरू कंदासीं, वेंदे 9 ताईं असांजो काउंटिंग आहे। पर हे जेके सजा अदद हूंदा आहिनि 9, 10, 11, 12 अॻिते हलंदा रहंदा आहिनि। पर असांखे सिर्फ़ु फ़िलहालु 9 ताईं पढ़णो आहे। ठीकु आहे। उन खां पोइ आहे असांजा माना हाणे असां हिकु ॻणींदा वेंदासीं। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8। हे थी वियो 8। अल ज़बर 8, ज़बर 8, 8। सीन ज़बर 7, ज़बर 7। ठीकु आहे। ईअं पढ़ंदासीं। 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 ॿुड़ी। हिन छा चवंदा आहियूं? उबती ॻणप, उबती ॻणप। ठीकु आहे। हाणे हुन खां पोइ छा कंदासीं? इन्हनि अदनि खे असीं हिन तरह बि लिखी सघूं था। हाणे हीअ टाइम लाइन हूंदी आहे जेके तव्हां अॻिते हली करे वॾियुनि क्लास में पढ़ंदव टाइम लाइन। पर हिते फ़िलहालु हिननि छा बैलून्स रखिया आहिनि। हाउ मेनी बैलून्स आर दीस? काउंट 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 बैलून्स। पर जेकॾहिं असां हिननि खे सजन अदद में पढ़ंदासीं इहे उबता आहिनि त हिते शुरू थो करे 9 खां। 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 0। ठीकु आहे। इंग्लिश में कीअं पढ़ंदासीं? 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 0। लेट्स अगेन 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 0। 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 0। हाणे चए थो हेठि ॾिनल खाननि में रहियल अदद लिखो। हाणे हिन में शुरू कयो माना उबता ॻणप आहिनि। हे 9 लिखियल आहे। 9 खां पोइ छा ईंदो उबतो? 8। 8 खां पोइ 7 खां पोइ 6। 6 खां पोइ 5। 5 खां पोइ 4 लिखियल आहे। 4 खां पोइ 3। 3 खां पोइ 2। 2 खां पोइ 1 खां पोइ 0। जेके सजा अदद हूंदा आहिनि जंहिंखे इंग्लिश में चइबो आहे होल नंबर्स। होल नंबर्स 0 खां स्टार्ट थींदा आहिनि। ठीकु आहे। हाणे वरी चए थो हेठि ॿिया गोल ठहियल आहिनि, इन्हनि गोलनि में बि नंबर लिखणो आहे। हाणे कहिड़ो हूंदो? हिते 8 आहे। 8 खां पहिरियों छा ईंदो? उबते अंगनि में 9। 9, 8 पोइ छा ईंदो? 7 पोइ 6 पोइ 5 लिखियल आहे। पोइ 4 पोइ 2 लिखियल आहे। पोइ अची वई ॻाल्हि सम्झ में? हाणे असां हीअं पढ़ंदासीं त उबता पढ़ंदासीं,
ऐं हेॾो पढ़ंदासीं त सुबता थी वेंदा हेॾो पढ़ंदासीं 0 1 2 3 4 5 6 7 8 9 ठीकु आहे बेटा हीअं पढ़ंदासीं उबता हीअं पढ़ंदासीं सुबता असां अंग हीअं बि लिखी सघूं था हीअं तरीक़े सां बि लिखी सघूं था उबता असां हीअं बि लिखी सघूं था ठीकु आहे अहिड़ी तरीक़े सां जीअं असां सुबता लिखिया हुआसीं हीअं बि लिखिया हुआसीं ऐं हीअं बि लिखिया हुआसीं सुबता अंग ठीकु आहे अहिड़ी तरीक़े सां हे उबता अंग आहिनि उबतनि जो असांखे तसवर ख़बर पइजी वई काई बि सुबती हूंदी आहे या उबती हूंदी आहे त कीअं पढ़बी त उबता हूंदा नवनि खां शुरू कंदासीं जेके असां नवनि खां आहिनि त जेतिरो बि तव्हांखे उस्तादु ॿुधाईंदो या किताबु ॿुधाईंदो जिथां शुरू कंदो उबता मिसाल तो 10 खां कंदासीं पोइ कंदासीं 10 9 8 ईअं ठीकु आहे ऐं सुबता कंदासीं त 0 खां शुरू कंदासीं हलंदा रहंदा ठीकु आहे अॼु असांजे क्लास ते पूरो थी वियो जेकॾहिं तव्हांखे कोई हुन में सुवालु आहे तव्हां पुछी सघो था कमेंट करे सघो था जेके तव्हांखे असांजा लेक्चर वणनि था लाइक कयो कमेंट कयो ऐं शेयर कयो त जीअं वधि खां वधि असांजा लेक्चर ॿियनि ॿारनि ताईं पहुची सघनि थैंक्स फॉर वॉचिंग रिमेंबर अस इन योर प्रेयर्स